12 बज गे, निपोर खाए के टाइम हो जाही। खा के आबो। मैं ह नी लगाऊं, जा बैठे हो कोई साथ। ना यार दादू, हेती बता यार दादू, तोर मुंह कान ला। का खा बता तो। ये का फुग्गा वाला ला कहत रहिसे। बिस्कुट ले आए हैं। ना रे। का खा दादू, बता दे तो। चलो, 12 बज गे तो घर जाइन, खा के आबो, चलो मैं जानता। 11:30। तो 12 बजे तक कहीं। बज नहीं जाही वो, आधा घंटा लगही बोलात ले। का खा बता न भाई? बिस्कुट। का बिस्कुट है? पकड़, हाँ? पार्ले जी। काला पार्ले जी? जान देना, रसगुल्ला रखे सादा वाला। अम्मा। नहीं देखा। पूछ तोर अम्मा हो दिन खाए से। चना रखे, जाना था ना हमन। अतका कन। खा जाइए तो। अरे, तैं आने वाला चना ल पाए है। थोकन ला। आधा पन्नी अउ रखे, पूछ ले अम्मा ला। ना वो? जाने दादू। दादू, काय के इंतजार करत हस दादू तैं? फिर ऐसा। हाँ? फिर ऐसा। काय? फिर ऐसा। थ्रेसर? काय फ्रेशर रे? फ्रेशर नहीं बे, थ्रेसर कथे, थ्रेसर। हाँ? एक दिन धन दू दिन तो निकाले पा रहा मैं चना। हाँ, सब ओही म दित्ती कन बचे से। अरे हाँ, श्याम लाग भी रे। कैसे यार दादू, भूख लागत है? भूख लागत तो का करे आत नहीं बे? लगत तो भूख ते बतात नहीं है। आधा घंटा में आऊ देखे, 12 बजत ले। तो मैं भागा घर। तो हमन काय कर रहिबो? पूरे इतना टाइम लगी, ये दोनों मिसा जाती, इतना टाइम लगती। ओहू में चल रही थी ना हो। ओहू मिसा जाती, दोनों घर पहुंच जाती धान में। तब भरते। हाँ, भरते ना रे, भरे लागते ना। रात ले भरहा गा, काय करबो? नहीं, पर रात ले भरियो, ज्यादा साग सूतबो, का करबो? नहीं सुतन, काल फेर हमला जाए बर हे। त चल देबे। और त भर के गेला छेथा पियाबे, ओ कुकुर का दौड़ी पीछू में ते देखबे तो। मैं बे त कट्टिल नहीं पोरऊ का। वैसे भी सब लोग बाटी डोकरी है। काबर बाटी? ए साल तो लड़ी हम। तोला कत्ता कन दे दादू अगले दारी? कत्ता कन दे? का? धान। कैसे का देख तो। सब कोई धरिस, लेकिन मोला एक दाना नहीं दी चमक। सब कोई बांटिस, लेकिन मोला नहीं दी। घर के सियान ह। हाँ, काय करबे, भीख मंडी जाही। हाँ, मैं पात है ना, खोस खोस ले धरत ह पैसा ल मैं ह। आत हे धान के त। दिहुल नहीं त 1 रुपया कर पापा ह। त कल डब्बा भी नहीं जाबे दादू। कबाड़ी काम करबो, अबड़ कमाई हे। है दादू? भाई, नहीं तो वो बिस्कुट तोड़ दे। हाँ, ना, जाही कहाँ ना, तैसे छुई दी। अरे दादी, छुई त मैं कही दहा, भाई, मैं। त छुई छुआ धान कर धान ला। ओ, ये छूथे तबे धान नहीं होनी पूरे को साल। दादू तो रोज खाई खवाथे ना रे। ओ दिन तिलेश्री मन घले गेस नहीं तोला रे। माटी में घुसर घुसर रही, तारे मन ना खेल में। चल सुतबे। पूरा बिहान चढ़ के दो जो सगो बमरी में चढ़ के नान बूटी हेवायो। मोय मोटा है, अत्ती कांटा है, नहीं तो रह गई से माजे तुम। टंगिया ला काट दासन। हमरे तो है, सब बमरी है। चारों मुड़ा के हमरे तो है। कौन है? ये लीम पेड़ मन तलोक है। ऐ? बेड़हा हो गया, ठाढ़ी हो गया। अउ वो आने कोई के? अहू आने? आज पूरा नेट खतम। नेटे नइ हे त का दिन देखबे त। अब मोर वाईफाई लेके चलाए परही। कै दिन पुरथे? का कै दिन पुरथे? नेट कह सकते हैं। जेतका दिन ले रिचार्ज हे, तेतका दिन ले दिही नेट, 1.5 जीबी। रिचार्ज नहीं? कइसे पगली कस गोठियाथे जी हे? सही है तो कह सकते हैं। नेट खतम होगे, मतलब का होगे? आज के पूरा देर तेतका खतम होगे, कल फेर आने दिही नेट। है ना बे? जान दे ना, बता रहा हूँ। कहिबे नहीं भैया, खाई खवान के, आज तो जहाँ तो बाबू करा पैसा लहा, 100 रुपया, अउ जाके हे खा अंडा एग रोल, डबल अंडा वाला। अइसे चटवा चटवा खवाहा तोला। अबे ओतके दिन। अउ अइसे अइसे करके खाहा जा बैठ के। चाउमीन, मंचूरियन, अंडा पाउच। तोला देबे नहीं करंव। चला बोक रेंगा तोन महतारी बेटा। भात रांध के रखे ना दादू। सब लोग ले जात हूँ का? ते मेर काय करे छोड़े, फट्टी ले जा। पीछे रे कोलिया। बे, है ना? चल तो आज नहाए, नहाबे आज। कोन ह नहाए हे? तोले पहिली नहा के आ गे हम ह। तैं ब्रश कोलगेट धर के गे त गाड़ी में, कल तेते निमाए नहा के मैं ह। नहाए नहीं रहते हैं। झन कोचक रे। मोला कैसे कोचक गे? चला लेवा बांध। कथी कोच के तो? बांध दो। बांध दे मनी बांध। वो है तो। झन कहा था फिर ना। आही कथे तक कर बैठ के हम अपन तो चल दे रहे थे, अच्छा भी। उपद्रव ज्यादा हे तो मार खाए बिना नहीं चेतता है। आज तोर पापा हाथ जल्दी आही आज। आने वाला होही। मिसा जरा तो ती जाता है कुछ इनका। जाही तिन तो मिसवाबे होती थ्रेसर हे, हे नहीं जात हार्वेस्टर तो कति मिसवाबे। हार्वेस्टर वाला के तू तरफ फूलथे। तू तरफ फूलथे नहीं, जेती ज्यादा पाथे ती कही जाथे। अब वो तोरे एक ठन नान उड़ी टेपरी थोड़ी जाही ओमन। ओतकेच बा, 10 मिनट बा। वो जगह जातिस त कतका कन खेत पातिस, अभी ओती मिसाइच नहीं हे त। तैं एक एक एकड़, दू दू एकड़ ला पात हे एक दिन म त। 10 एकड़, 12 एकड़ ला लुआ थे तो थोड़ी जाही ओती। वो कति मिलतिस ना। तू जाना था सब कोई थोड़ी लुआ ही। चल उठ बे, घर जाबो त। ए, चल उठ बे। हाँ? अउ तो डॉक्टर कन कहिबे ना, त फंचिंग, फंचिंग करके बताओ, कर खाई था। नहीं कैसे गर्मी है। अरे, एती देखना रे, भोकवा। अउ होइच कर बैठे होही, अउ रावण देखे आथे कथे, दुनिया भर के म रावण आ गे हे। रावण देखे आथे। एमा का रावण देखे लागही वो? कहूँ ह ओतके कन चुतिया बन जाथस। नहीं कहतिस रावण देखे आथे। एमा ओ, एती नहीं आए हे कइसे हो? हाँ? ओती कहाँ देखे कइसे? कति रावण देखी वो? ओमा जाए बर देखातिस होही। वो खेत में? हाँ। ई कति आथा बजरंग बली कति कहिस तो हे। आके एहे में बैठे होही, का करथे हो? ओही ले खड़ा कही, टाइम होथे तो जात हो, रांध बाटे, क्यों कहा कही? ओ कहाँ कही रांधबे त अघवा खा ली, तोले पहिली खा ली हो। मजेदार। ना रे कोलिया, देख रे कस तो है। इहू तो दार भात है, तेल के खाते थे। फेर आने कुल ले आथे घर में, तहाँ खवाए। साग तो खा लेथे। ना, हाँ, हाँ, क्या होती है? धर लो। धर लो, घर ले बोल। ए भूथियार, एती देख ना। काय काय साग लाए थे? ए भूथियार। घर मालिक बैठे हे दे, थ्रेसर के अगोरा म। ए दे। टमाटर ला कत्ता किलो लगा रही? टमाटर 100 रुपये किलो। तीन तीन चार चार ठो मोबाइल धरे, तेमा ले मोबाइल लेथे। नीपो ला बेचे दिही तोला, हाँ। सुत, अउ काय करबे? का ठमरा था, कमीज पहिने होते, ब्लाउज पहिने हा था। अउ नोनी कइसे का, छी, आम तो कौन पी ले रे, कहते, छी, अइसे कहते, देखे। वो कतका दिन के नहीं पिया, वो 5-6 महीना पिए, टूरी तो भाई के। कौन है? वो आइस ते मौसी के बेटी है। हाँ। आई? हे, मारा चंदा रे फेर। हाँ? फेर होय? ओ, इहें होही कि रे, कर्रा म? कर्रा म ओकर घर है ना? त कहाँ रहिथे अभी? है? रायपुर। काम करथे? है? फैक्ट्री में रथे का ना? बढ़िया होई खानी, हमू मन लग जातेन कका संगाती तो निपुर। अभी तक काम करते रहितेन। अब तो घूस लेथे 8000, 10,000 कहाथे। 8000, 10,000 नहीं कहे छी। कहा तो हाँ, मार तो 3-3 हजार लिस के इस पाँच झन घुसाइस ते माला। दादा, ओ दिन कहत रहिस हवय, आज एक झकर 10,000 लिस, एक झकर 8000 कहत रहिस हवय। आज कहाँ लिस हो, याद तभी गई थे। ओ दिन का था दा, ओ दिन के खुद पाँच झन घुसाइस हमन के संगाती वाला ते माला था। ओही समय तुमन उहाँ गया ना, ती समय कहत रहिस, फेर पैसा लेथे 8000, 10,000 अइसे कहिके। 3000 तो इस, 3-3 हजार। मैं नहीं जाना, फेर कहत रहिस ओसने। कहूँ मैं एकरे सुपरवाइजर हले हे भाई। हाँ। दलाल चलात हे, बड़ अइसे कहत रहिस हे। देखी त काय वीडियो बना के दे देऊ काय, सोशल मीडिया में डाल दे, तो सहे मेन आदमी के, मेन कंपनी के हे कर दे दे, त ओकर नौकरी चल दी सुपरवाइजर के कर। रात से ओला काम में लगाही तो पैसा नहीं दे, 10,000 लेते। ओला काय दिही, लगाही त। 10,000 इहू में नहीं करी जावे। ओमा? 10,000। अभी ये तो सनी भैया पूछत रहिस अभी। काय कहत रहिस? कैसे भाई आज 2 तारीख हो गए, का है इसी की, तो मैं अनीस भैया करा फोन ला पूछबे। काल ले जाबो नहीं कहे रहिस। चल, चल, खड़ा हो दे, आगे थ्रेसर। आगे, आगे।